ए शंभू बाबा ताए बबुआ खेसारी का कहता रहो। दूगो सखी आपस में बात करत तारी। का करता रही हो? एक जनी कहा तारी कि ये सखी हाँ सैया जी रात मिले आई रहो, गौना के पहले वहाँ के मिल के गईनी, एगो ऐसन बात हमरा के कह के गवी कि हमारा पेट में सेट हो गई। बाप रे बाप, पंकजवा रोज रात के धापा मारता। हाँ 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 इहो के सेट ठीक है बा। उस सखी से का कहतरी, ए देख 1.5 लाख भाई तनी कुछ बजावा हो। गावना के पहिले सैया आइले ससुरारी, गावना के पहिले सैया आइले ससुरारी। छोट की बहिनिया भौजी कैली खातिरदारी, छोट की बहिनिया भौजी कैली खातिरदारी। ए रामंजनी अंगिया भैया तू कहतिया बोला बोला कि राजा हो बलमुआ, कि राजा जी क्या सोची अइले अपना नेत्र में, सीते कह के गइले पेट में। सैया का सोची अइले अपना नेत्र में, सीते कह के गइले पेट में। भाई टेंगाड़ी भाई हो बेदर्दी जी, उस सखी से कहतरी पहिले पहिले जाइले ससुरारी में दुलरुआ, गोरा में सुतवले हमारा आखी के पहरुआ, गोरा में सुतवले हमारा आखी के पहरुआ, गोरा में सुतवले हमारा आखी के पहरुआ। एगो तो गौना से पहले अइले, पहिले पहिले जाइले ससुरारी में दुलरुआ, गोरा में सुतवले हमारा जिंदगी के पहरुआ, गोरा में सुतवले हमारा जिंदगी के पहरुआ, गोरा में सुतवले हमारा जिंदगी के पहरुआ। ए त कैसा सखी रे, त कैसन बोझा दे के गईले पहिला भेट में, से कह के गईले पेट में।
सखिया आए टेंगाड़ी भैया कैसे अंजनी कहला? भैया के मती ए कहला? राम मांगे भैया के मती कहला? गजेंद्र कैसे कैसे ए मुना मतल जी रुपेशो जी से कहा आए टांगल रहे तू बारी पपरादा भर रात राजा जी उड़ा के गईले गरदा ए सखी टांगल रहे तू बारी पपरादा भर रात सैया उड़ा के गईले गरदा का अंगूठी फसल साड़ी के पलेट में का अंगूठी फसल साड़ी के पलेट में सेट करके गईले पेट में सखिया कहला कृष्णा बेतारा दीपा हसस भौजाई का सोची है सासू खबर ससुरा में जाई कृष्णा बेतारा दीपा हसस भौजाई का सोची है सासू खबरी ससुरा में जाई खेसारी सखी रे बैठा ना खेसारी डाल दे हल फसरी हमारा घेट में खेसारी डाल दे हल फसरी हमारा घेट में सेट करके गईले पेट में